हे हरदम शर्म दी तंग तरोड़ी जान ए छोडक बल्ले हू कचरक बाला अकुल दा दीवा मैनू बिरहों अनहेरी झुल्ली हू उजड़ गया दे भेत नियारे लख लाल जवाहिर रुल्ले हू धोतियां दाग न लहंदे बाहू जेड़े रंग मनी थे धुल्ले हू। तर्जुमो जॾहिं दिलो जान में इश्क जो छोडो लाट बरे थे तॾहिं हर वक्त शर्म जी तार खे टोड़े छॾे थो। आउं अकुल जो ॾीओ कहिड़ीअ तरह ॿारियां जो मुंहिंजे दिलि में इश्क जे विछोड़े ऐं फ़िराक जो तूफ़ान बरपाए। जेकी आशिक़ सादिक़ इश्क जी राह में बर्बाद थी विया उन्हनि जा राज़ निराला आहिनि। उहे त लखें लाल ऐं जवाहिरात आहिनि जेकी गुम थी रहिया आहिनि। ऐं बाहू जेके इश्क जे मञछ वारी पुख़्ती ऐं पके रंग में धोपिजी विया आहिनि तन जो इहो पको रंग धोपिण सां बि न लहंदो। सम्झाणी हिन बैत में हज़रत सुल्तान बाहू रहमतुल्लाह अलैह फरमाए थो त फ़क़ीर आरिफ़ आशिक़ पंहिंजे अज़ीम मक़सद जी ॻोल्हा में ज़ाहिरी ॾेखा ऐं नुमाइश खे तर्क करे छॾींदा। इन करे दुनिया वारनि जी निगाह में उन्हनि जी हक़ीक़त पसंदी नापसंदीदगी जो सबबु बणिजी वञे ऐं दुनिया परस्त उन्हनि ॾांहुं घटि तवजो ॾियनि था। पर इहे आरिफ़ ऐं आशिक़ ज़ात हक़ जे इश्क में एतिरे क़दर त मुस्तग़रक़ रहनि था ऐं एतिरा त पुख़्ता थी वञनि था जो उन्हनि ते इश्क इलाही जो रंग रचियल रहे थो। दुनिया जी का बि रंगीनी उन्हनि ते असर अंदाज़ थी न थी सघे।